वाह लगा रहा। अरे जिया जिया वाह भाई राम जन्म जी डफरा गावतानी। अतना उम्र इनका बुढ़ा गई हो लेकिन देवर भौजाई से रिश्ता लगले रहा। बताई तो गुरु के नाम सत्यनारायण स्वामी आ काम इनकर कैसन लगता बताई। जो ना गीत में साहित्य ना भाई हमारे गीत ना होला ना ना बाउर गावे खातिर सभे कोई गावता गीत में साहित्य ठेकाई खाली देवरे भौजाई पर आवा लागल तरी। कहे वाला कभी कोई कहले बा कि पहले के मर्दन के मोछ नोकदार रहे, पहले के मर्दन के मोछ नोकदार रहे, आज के मर्दन के जूता नोकदार बा। पहले के मर्दन के मोछ नोकदार रहे, आज के मर्दन के जूता नोकदार बा। पहले के मर्दन के धोती कुर्ता मिर्जई रहे, आज के मर्दन के माथा पर झबर झबर बार बा। लड़का लड़की में अंतर बुझाते नहीं खे, लड़का लड़की में अंतर बुझाते नहीं खे। एक लेखा भेष और एक ही सिंगार बा। भारत के सभ्यता रसातल में मिल गई काहे कि पश्चिम के फैशन ई देश पर सवार बा। वही हाल इनको बा भाई के। बताई उम्र 55 के ज्ञान रखले बड़े बचपन के ई डफरा गावतर भाई हमारे। बताई तो ये कहतर कि अतना खींचे में तारा हई हो जाई हऊ हो जाई। अभी तो बारिये बा निर्गुणे में था लिए कि के कैसन क्या करत है। अगो तनी डफरा के भाव लगता हमनी के। हमरा गुरु जी राधा किशुन जी गावत रहनी हा कि दुनिया में ना रहोखे भाई हो तो दुनिया में ना रहोखे चाहे होखे नारी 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 आके करा सतावे नहीं प्रेम के बीमारी। तनी सा भाव हमने के चेंज कर दे तो दुनिया में नार होखे चाहे होखे नारी, आरे दुनिया में नार होखे चाहे होखे नारी तो के करा सतावे नहीं प्रेम के बीमारी। हो के करा सतावे नहीं प्रेम के बीमारी। हाँ दुनिया में नार होखे चाहे होखे नारी, हो दुनिया में नार होखे चाहे होखे नारी, हाँ के करा सतावे नहीं प्रेम के बीमारी। हाँ के करा सतावे नहीं प्रेम के बीमारी। लगा रहा भाई हमारे अरे ठीक भाई
सतावे नहीं। देखो डफरा के भाव का होला, जबरदस्ती रवा खाली ठेले बने, जबरदस्ती हई कहते भाव कुछ हो तो नहीं खे। हाँ एगो कहे वाला कहले बा कि काटे के बात से काटो। राम जन्म जी तनी उम्र बा ढेर बा से बोलहु में हमरा के लाज लाज लागेला। अरे काटे के बात से काटो, चाटो मत, आ मेहर हो के चिन्ह अपन भतार के डांटो मत। तब पशुओं पखेरु देख प्रेमवा के भूखल। हाँ पशुओं पखेरु देख प्रेमवा के भूखल। एगो पशुओं जानवरों जौन बा वो एगो प्रेम के भूखा रहेला। हाँ जी। और तू कौन एगो प्रेमी हवा? बताओ ई प्रेमी बाड़े खाली देवर भौजाई के फेर में बाड़े कि भैया चल जाते। हां रात दिन घरे रहता रे। बताई तो का बुझाई? एगो कुत्ता भी पालतू जानवर है। इस दुनिया में 40,000 वर्ष पहले मनुष्य ने सबसे पहले कुत्ता जानवर को पालतू बनाया। तब ओकरो तनी चुचकारब त आ जाए भेरू। तब पशुओं पखेरु प्रेम के भूखल बाड़े। तब पतरे पतैया खाती रहेली उ सुखल। हाँ पतरे पतैया खाती रहे देख सुखल। एगो पेड़ जौन बा उहो पात पतई बिना सूखल रहेला। वो प्रेमे के परिभाषा है। तलख 84 जोनी करे पुजारी। 84 लाख जोनी बा है धरती पर। हम तो 84 लाख से एगो और बेसी जोनी बा। बताइब तो व्यास बानी तो ये दूसरा के लिए गणा साबित करता रे। तलख 84 जोनी करे पुजारी, तके कर सतावे नहीं प्रेम के बीमारी। हो के कर सतावे नहीं प्रेम के बीमारी। कटहर के कोवा तू बोला के खाई बोले सर जादव। सतावे नहीं प्रेम के बीमारी। देखिए गीत में साहित्य रही पोरे पोर। भरतो शर्मा जी भोजपुरी सम्राट बने और वो कहले कि अश्लील गावल छोड़ी सब है। एक गीत पर लगाम लगावल जरूरी है। लेकिन क्या करबे घड़ी इतना औल फॉल होता, इतना लॉलीपॉप की चलता, उठलालिए में रोटी बोरा जाता। अब बताएं तो रोटी पहले घी में बोरात रहे तो शरीर लौकत रहे। अब उठलाली में रोटी बोर के खइबा तो कैसन शरीर रहे? तो उठलालिए लेखा लागी। अब भात में क्या सान के खइबा बुझा? बुझाते नहीं। त मजनू के लैला ओढ़वल रहलिया चले। त मजनू के लैला ओढ़वल रहलिया चले। हाँ मजनू के लैला ओढ़वल रहलिया चले। बाहरे प्रेमी प्रेमिका के सवाल। मजनू के लैला ओढ़वल रहलिया चल। आ कृष्ण जी के प्रेमवा में मीराबाई ना चल। तो कृष्ण जी के प्रेमवा में मीराबाई ना चल। कृष्ण जी के प्रेमवा में मीराबाई ना चल। प्रेम के मतलब वो होला। ये तो 2.5 अक्षर के बढ़ले बा। प्रेम में आधार लागल रस संयुक्त बा। तो राधा भैलिया धायौरी भाई हो। तो राधा भैलिया धायौरी सखियन बेचारी। तो राधा भैलिया धायौरी सखियन बेचारी। तो के कर सतावे नहीं प्रेम के बीमारी। हो के कर सतावे नहीं प्रेम के बीमारी।
आखिरी भाव में देखी राम जन्म जी हाँ। गीत में साहित्य राखी उम्र थाक गई महाराज बुद्धि कैसा रखा तनी हाँ। बुद्धि और अमरुद्धि पर चढ़ जाता थका जाने प्रेमवा में कतना बमसती हाय हाय आरी सिमुनी फंस गईल नरके का बहसती एगो पराशर मुनि के देखी हाँ छोदरी में छोदरी पर मत्स्य गंधा पर जरा माध्यम से व्यास जी के जन्म भई रहे उनका पर लुभा गईले हाँ त का जाने प्रेमवा में कतना बमसती जाने प्रेमवा में कतना बमसती हाँ का जाने प्रेमवा में कतना बमसती जाने प्रेमवा में कतना बमसती पर ऋषि मुनि फंस गईले नरके का बहसती हाँ ऋषि मुनि फंस गईले नरके का बहसती तो प्रेमवा में पड़ले राधा की सुनया नारी आहो प्रेमवा में पड़ले राधा कृष्ण नया नारी तो मंगलम सतावे सबके प्रेम के बीमारी हो मंगलम सतावे सबके प्रेम के बीमारी आई रवा ऊपर एगो और हम चढ़ा देता नहीं बोझा लाद देता नहीं रवा ढोवत रहब हाँ जितना दिन तक ढोवे के होई उतना दिन तक रवा ढोवत रहब एगरी हमनी के देश में जौन बा कोरोना के जौन लहर बा के-19 के जौन लहर बा एकरा लहर के कहर से हमनी के ऐसन जहर फैलल बा जे बुझात नहीं कौन डहर में जाई कौना शहर में जाई हाँ तो लागे कोई दी हताश दुनिया हो अरे हताश दुनिया हो ई हताश दुनिया तो लागल कोई दी कोरोना सौसना दुनिया लागल कोई दी कोरोना सौसना दुनिया अरे जिया लागल कोई दी कोरोना अरे बाप रे बाप गीत संगीत में मार्मिक शब्द होल जरूरी बा ए घड़ी कोरोना के लहर चलत है जकरा चलते हमनी के 6-7 महीना से लॉकडाउन में फसल बानी जा हाँ जी गीत के मैटर बुझी ब्याह जी दूसरा के गीत गावे से जिंदगी पार ना लागी औल बिहार से अपना अलगे गीत लिखी अपना गीत गाई इना की दूसरा के गीत गाई ठीक ना होई ना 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 चलल चीन से बीमारी सगरे फैलल महामारी हो चलल चीन से बीमारी सगरे फैलल महामारी सर्दी खांसी और बुखार टेम्परेचर के मार सर्दी खांसी और बुखार टेम्परेचर के मार अरे बाप रे
जवन ई चीन से बीमारी आइल बा कोरोना हाँ जी K-19 एकरा में लक्षण बतावल जाता कि सर्दी खांसी हो जाता, बुखार लग जाता, टेम्परेचर के भी अप डाउन पॉजिटिव निगेटिव हो के डर लगता। यूज माउस के यूज माउस के और सास दुनिया यूज माउस के पहिरे लिहर से सास दुनिया लागल कोई दी कोरोना सौसे नास दुनिया लागल कोई दी कोरोना सौसे नास दुनिया लागल कोई भी कोरोना सौसे नास। आखिरी भाव में कवि के देखे लेखनी क्या कहता, यूज माउस के पहिरी लिहलस सांस दुनिया, माउस के हमने के यूज करे पर मजबूर हो गई जा। ऐसन बीमारी आ गई, महामारी आ गई, कवनो देश नहीं बाचल, कतने सूत भइल बयाचल, कवनो देश नहीं बाचल, कतने सुन हो गईले आचल, लोगवा मरकट ऐसन नाचल, बेसी के करो न बाचल, लोगवा मरकट ऐसन नाचल, बेसी के करो न बाचल। लॉकडाउन के देखिए गरी जे गरी हनुमान जी लंका में गई रही, अक्षय कुमार के मरनी, तब मेघनाथ था के ब्रह्मफास डलले, ब्रह्मफास के आदर कई के हनुमान जी आई गए चाहते तो ब्रह्मफास के काट के निकल जाते। वही तरह हमनी के ब्रह्मफास के रूप में लॉकडाउन लागल बा, ओह लॉकडाउन के हमनी के पालन कई जरूरी बा, ऐसे कि जब बीमारी से बचे के बा तब सोशल डिस्टेंस तो दूरी बनावे ही के बा। लॉकडाउन के लगल ब्रह्मफास दुनिया, लॉकडाउन के लगल ब्रह्मफास दुनिया, लागल कोई भी कोरोना सौसे नास दुनिया, लागल कोई भी कोरोना सौसे नास दुनिया।